स्वाधीनता दिवस के मौका म राजभवन म आयोजित होइस स्वागत समारोह। मुख्यमंत्री समेत राज्य के मंत्री, अधिकारी अउ गणमान्य नागरिक मन घलो रहिन हवे मौजूद। स्वाधीनता दिवस समारोह के मौका म कल शाम राजभवन में स्वागत समारोह के आयोजन करे गिस। एमा प्रदेश के अलग-अलग क्षेत्र के हस्ती मन ला आमंत्रित करे गे रिहिस हे। राज्यपाल रमेन डेका डहार ले स्वाधीनता दिवस के जम्मो अतिथि मन ला शुभकामना दे गिस। ए मौका में राज्यपाल ला मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह पुष्पगुच्छ भेंट करके उनकर स्वाधीनता दिवस के बधाई अउ शुभकामना दीन। प्रथम महिला श्रीमती रानी डेका काकोटी ल घलो स्वागत अउ अभिनंदन करीन। ए कार्यक्रम म विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह, वन मंत्री केदार कश्यप, राजस्व अउ खेल मंत्री टंकराम वर्मा, रायपुर के लोकसभा सांसद बृजमोहन अग्रवाल सहित अनेक विधायक गण अउ जनप्रतिनिधि मन मौजूद रहिन हे। संगे संग समारोह में पद्मश्री सम्मान से सम्मानित विभूषित मन ला भी आमंत्रित करे गे रिहिस हे। स्वागत समारोह में शहीद मन के परिवार वाला मन ला भी बुला के ओमन के सम्मान करे गिस। ए कार्यक्रम म राज्य सूचना आयोग के आयुक्त एन.के. शुक्ला, विधानसभा के पूर्व अध्यक्ष धरमलाल कौशिक, पूर्व राज्य निर्वाचन आयुक्त डॉक्टर सुशील त्रिवेदी, पूर्व मुख्य सचिव विवेक ढांड, इतिहासकार रविंद्रनाथ मिश्रा, मुख्य सचिव अमिताभ जैन समेत राज्य सरकार के वरिष्ठ अधिकारी मन भी कार्यक्रम में मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।